अगर आप भी चाहते हैं नए वीडियो एवं नए ऑडियो देखने एवं सुनने के लिए तो हमारे गोल्ड स्टूडियो चैनल को सब्सक्राइब जरूर करें एवं बेल आइकन दबाना ना भूलें। ससुरा से नहीं बोलेलू ससुरा से करे नहीं बोलेलू पहलू हो ससुरा से नहीं बोलेलू पूछिले कुछो तो न खोलेलू बोला न कौन कमी हमारा ने भइल ह चुप रहो करे के ना हो कोइला भतरू से पहले तू ही तो कोइला चुप रहो करे के ना हो कोइला भतरू से पहले तू ही तो कोइला चुप रहो करे के ना हो कोइला भतरू से पहले तू ही तो कोइला हरि ओम का पछताता प्रेजेंस बाय गोल्ड स्टूडियो। तो बारू चोना तोहरा के जानू भूलो हमको बोना काहे के वादा कइलू हमरा से दूरे गइलू के शादी के वादा हमरा के भूल गइलू देखी के हम के करत बारू चोना तोहरा के जानू भूलो हमको बोना तोहरा पर कमन जादू सोई के भइल चुप रहो चुप रहो करे के ना हो कोइला भतरू से पहले तू ही तो कोइला चुप रहो करे के ना हो कोइला भतरू से पहले तू ही तो कोइला चुप रहो करे के ना हो कोइला भतरू से पहले तू ही तो कोइला। से राती में मिला टाइम ना मिली जानू बात ढीला तोरा बाहर मिलल हमरो दिमाग हिलल भूल गईले हमारा के जहिया तोर भतार मिलल नहीं तोरा बुलबुल से राती में मिला टाइम ना मिली जानू बात ढीला सुना सॉरी तो हमरा साथे घात भइल चुप रहो चुप रहो करे के ना हो कोइला भतरू से पहले तू ही तो कोइला चुप रहो करे के ना हो कोइला भतरू से पहले तू ही तो कोइला चुप रहो करे के ना हो कोइला भतरू से पहले तू ही तो कोइला। छाया रिकॉर्डिंग स्टूडियो केसरिया।